खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ अभी बड़े खबर आवत हे भिलाई ले, जिहां पुलिस ह एक बड़े चोरी के खुलासा करे हे। भिलाई ले बड़े खबर आप मन ल बतात हन, जिहां भिलाई पुलिस ह 15 चोरी के खुलासा करे हे। पांच आरोपी मन ल पुलिस ह गिरफ्तार करे हे। चोर मन ले सोना अउ चांदी के जेवर बरामद करे हे। तो लगभग 5 लाख के सामान पुलिस बरामद करे हे। पांच आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। काफी दिन ले इंखर आतंक मचे रहिस हे, तो 15 अलग-अलग जो चोरी के खुलासा हे, पुलिस के द्वारा करे गए हे। पुलिस के एक बड़े सफलता माने जा सकथे। तो बड़े खबर आप मन ल बताथन भिलाई ले, जिहां एक बड़े खुलासा हुए हे। 15 चोरी के खुलासा पुलिस के द्वारा करे गए हे। पांच आरोपी मन ल गिरफ्तार करे गए हे और चोर मन ले सोना चांदी के जेवर बरामद करे गए हे। लगभग 5 लाख के सामान पुलिस ह अब तक बरामद करे हे। ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर डिजिटल रिपोर्टर सुनील चौहान। सुनील जी, पुलिस के एक बड़े सफलता माने जा सकथे, एक बड़े जखीरा हाथ लगे हे। जी हाँ प्रकाश, मैं आप ला बता दूं कि पुलिस के वास्तव में बड़े सफलता है। जी। और ये पुलिस एला, मतलब चोर मन ला अब्बड़ दिन ले पूरा व्यवस्था करके रखे रहिस हे कि एला कैसे एला धरन। पुलिस एकर बर बाकायदा टीम बनाए हे और जी। टीम बनाए के एला, मतलब ये शातिर अंदाज में, मतलब चोरी ला अंजाम देत रहिस चोर मन ह। पुलिस उही शातिर तरीके से मन ला घेराबंदी करके पकड़े, मुखबिर सूचना ये मन ला मिली रहिस हे पुलिस मन ला। जी। चोर मन हा, मतलब, का कहथे कि मतलब पैसा चोरी के सामान सब बेच करके जी। और मतलब ऐशो आराम की जिंदगी जीत रहिस हे। और ये जी। पूरा घटना में खास बात ये है कि चोर मन हा सोशल मीडिया का सहारा लेकर के यूट्यूब के माध्यम से चोरी कैसे करना है, का करना है, नया नया तरीका ला देख करके और चोरी घटना में नया नया तरह के अंजाम देत रहिस हे। ये प्रकार। जी सुनील, पांच आरोपी मन ला पकड़े गए हे, तो ये जो बड़े एकर गैंग पकड़ा हे, तो का ये अंदाजा लगाया जा सकथे कि ये जो गिरोह हे, ओमा अउ भी लोगन शामिल हो सकत हे? जी हाँ प्रकाश, मैं आप ला बता दूं कि ये गिरोह में पांच के अलावा और भी चोर हे, जे हा फिलहाल भी फरार हे। जी। पुलिस ओ चोर ला गिरफ्तार करे बर एक टीम भी गठित करे हे। ये टीम बाकायदा जहाँ जहाँ लोकेशन मिले हे चोर के संभावना होए के, पुलिस वहाँ वहाँ खोजत हे। और उम्मीद जी। है कि पुलिस बाकी चोर ला गिरफ्तार करने में जल्द सफलता प्राप्त करही। जी प्रकाश। जी सुनील, अउ अगर बात करी जो सामान बरामद होए हे, का का सामान बरामद होए हे? जी प्रकाश, मैं आप ला बता दूं कि फिलहाल अभी पांच चोरी मन से पुलिस हा सोनी चांदी के जेवरात, सोना चांदी के मूर्ति, इलेक्ट्रॉनिक सामान, टीवी, कंप्यूटर, मोबाइल, ऐसे लगभग 5 लाख के सामान मसुरका बरामद करे हे। का कैश बरामद होए हे? हाँ, कुछ कैश भी बरामद हे और बाकी सब सामान है, जेकर आकलन करें तो लगभग 5 लाख के आसपास कीमत आही। जी। प्रकाश। तो कहे के मतलब ये है कि पुलिस के एक बड़े सफलता हाथ लगे हे, जो चोर गिरोह हे, उनकर पर्दाफाश हुए हे। सुनील, ये पूरा जानकारी बर आप मन के धन्यवाद। जी प्रकाश। जी, तो अभी छोटे से ब्रेक बर रुकत हन, ब्रेक के बाद फिर से लहुटबो। तब तक आप मन बने रहो हमारे संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।